बंधु माने 15 जून रज संक्रांति एवं एही रज संक्रांति दिन बनुछि दुर्लभ महासंजोग एवं एही दिन घर को नहीं आसंतु एही गछर चेर को आपणक जीवन रे चलीथिबा समस्त दुख कष्ट एवं समस्यार होइजिब अंत। एहा सहित आपणकर समस्त मनोस्कामना मध्य पूर्ण होइजिब। आपणक जीवन रे जेकोसी भी समस्या चली थाउ ताहा धनजनित समस्या हेउ किंबा चाकिरी को नहीं हेउ किंबा व्यापार वाणिज्य को नहीं हेउ किंबा चाकिरी समस्या थाउ एही समस्त समस्या को दूर करिदेब एही गछर चेर। अनेक प्रकारर रोग बाध्यरु मध्य एहा आपणको रक्षा करिथाए। सेथिपई आपण माने भिडियोटी को स्किप न करी शेष पर्यंत निश्चय देखंतु। तेबे बंधु माने भिडियोटी रे आगो को बढ़िबा पूर्वरु भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तेबे बंधु माने एही गछटी सहित आपण माने समस्ते भल भाबरे परिचित देबे एवं एही गछटी को एक साधारण गछ भाबे एहाको आपण अणदेखा मध्य करि देइथिबे। एमिति कि जदि आपणकर घर पाखरे एही गछ उठिथिबो तेबे आपण एही गछ को अनाबना गछ भाबी ओपाड़ी की फोपाड़ी मध्य देइथिबे। तेबे बंधु माने आपण माने जानि रखिबा उचित जे एहा कोनोसी अनाबना गछ नुहे। एहा एक एपरी चमत्कारी गछ जेउथिरे भगवान शिव शंकर भगवान शनिदेव एवं मां लक्ष्मीकर वास होइथाए। एमिति कि एही गछर मूलरे मां गंगाकर मध्य वास होइथाए। तेबे आपण जदि एही गछर तांत्रिक एवं आयुर्वेदिक गुण विषय जानि नेबे तेबे आपणको पाई मध्य एही गछटी अत्यंत मूल्यवान होइजिबो एवं एही गछटी को आपण मध्य निजर दिनचर्या रे व्यवहार करिबाको लागिबे। जदि आपण निज जीवन रे दुख दारिद्र्यता कष्ट एवं अनेक गुड़िए समस्या पाई चिंतित अछंती तेबे एही गछर व्यवहार करी आपण से समस्त समस्यारू मुक्ति पाई पारिबे। तेबे सरल भाषा रे कहिबाकू गले जदि आपणक जीवन रे धनजनित समस्या देखा जाउछि धनजनित समस्या को नै आपण चिंतित अछंती तेबे एही गछ को जदि आपण सठिक भाबरे साधना करि नेबे अर्थात एही गछ सहित जड़ित उपाय गुडी को आपण सठिक भाबरे करि नेबे तेबे निश्चय भाबरे आपणको मां लक्ष्मीकर कृपा प्राप्त हेबो एवं आपणको जीवन रे चलीथिबा समस्त धनजनित समस्यार मध्य समाधान होइजिबो एवं विभिन्न दिगरु आपणकर रोजगार हेबो जहा फल रे आपणकर आर्थिक स्थिति मध्य धीरे धीरे सुदृढ़ हेबाको लागिबो। एमिति कि जदि आपण शत्रुंक द्वारा पीड़ित हेउछंती शत्रुजनित समस्यार सम्मुखीन हेउछंती तेबे सठिक भाबरे एही गछर साधना करिनेबा द्वारा भगवान शनिदेवंक कृपारु आपणको शत्रु पीड़ारु मध्य मुक्ति मिलिबो। एमिति कि अन्य किछि कारण पई जदि आपण निज जीवन रे चिंतित थिले आपणकर भाग्य आपणकर साथ देउ नथिला तेबे आपणको सठिक भाबरे एही गछटीर साधना करिबाको हेबो एवं प्रभु भोला शंकरंकर आशीर्वाद मध्य प्राप्त करिबाको हेबो एवं आपण जदि प्रभु भोला शंकरंको प्रसन्न करिनियंती तेबे काल भी आपणकर किछि असुविधा करि परिबो नाही कारण भगवान भोला शंकर हेउछंती कालकर काल महाकाल तांकर आशीर्वाद जहाको प्राप्त होइथाय कोनोसी भी शक्ति दुनियार कोनोसी भी शक्ति तार किछि भी क्षति करि पारि न थाए। तेबे बंधु माने एही गछर केउ भाग आपणको केउ परिमाण रे व्यवहार करिबाको हेबो से विषय जानिबा मध्य अधिक गुरुत्वपूर्ण अटे एवं जेउ विषय आज मो आपणको एही वीडियो रे कहिबाको जाउछि। तेबे बंधु माने एही गछटीर दुईटी गुण रहिछि आयुर्वेदिक गुण एवं तांत्रिक गुण। आयुर्वेदिक गुण अर्थात जदि आपण कोनोसी रोग को नहीं चिंतित अछंती कोनोसी रोग पिछा आपण लक्ष लक्ष टंका खर्च करिसेंती तापरे भी आपणको कोनोसी लाभ प्राप्त होई नाही तेबे आपण एही गछटीर व्यवहार निश्चय भाबरे करि पारिबे। तापरे आपण निजे देखिबे जे आपणकर बेमारी निश्चय भाबरे धीरे धीरे भलो हेबाको लागिबो। एही गछटीर महत्व आयुर्वेदिक रे बहुत अधिक रही अछि एवं जदि आपण एही गछटीर तांत्रिक प्रयोग विषय जानि नेबे तेबे आपण निज जीवन रे केबे भी कष्ट देखिबाको पाइबे नाही।
धनर स्रोत आपणक पई बढ़िबाकु लागिबो। धीरे धीरे आपणक गृहकु धनर आगमन मध्य बढ़िबाकु लागिबो। तेबे एही गछटीर ना हेउछि अपमार्ग गछ एवं एही गछटी सहित आपण माने निहाती भाबरे भल भाबरे परिचित थिबे, कारण आम ओडिसा रे एही गछटी बहुत अधिक परिमाण रे देखिबाकु मिलिथाए। प्रायतः सबु जगार एही गछटी रही थाए। तेबे बंधु माने एही गछटीर नाम एथिपाई अपमार्ग, कारण अपमार्गर अर्थ हेउछि ओलोटा चलिबा एवं एहार मंची गुड़िक गछरे ओलोटा भाबरे रही थाए। तेबे एहार एही मंची गुड़िक ओलोटा रहिबा ही एही गछर विशेषत्व अटे। तेबे बंधु माने जदि आपण वास्तुशास्त्रर वनस्पति अध्ययनर अध्याय नंबर 51 को जिबे, सेठारे आपण परिष्कार भावरे देखिबाकू पाइबे जे साधु सन्यासी मुनि ऋषि माने एही गछर व्यवहार किपरि करुथिले। पूर्व काल रे एही गछकू धर्मशास्त्र रे एक शुभ गछ बोली माना जाउथिला। एपरि मध्य माना जाउथिला जे एही गछर व्यवहार करी आपण निज शरीर रे पुष्टि सारर संतुलन को मध्य रक्षा करि पारिबे। तेबे पूर्व काल रे जेतेबेले मुनि ऋषि माने मास मास धरी भगवान को तपस्या करुथिले, भगवान को आराधना रे लीन रहुथिले, सेतेबेले सेमाने एही गछर मंजीर खेचुड़ी किंबा खीरी बनाई खाउथिले, जहा फल रे 10 दिन पर्यंत सेमानंकु भोक शोष लागु नथिला। सेथिपाई पूर्व काल रे मुनि ऋषि माने एही गछकु सर्वदा निज पाखरे रखुथिले एवं एहार मंचीर व्यवहार मध्य करुथिले। एहा एक चमत्कारी गछ अटे, कारण एहा उपरे अमृतर किछि बुंदा मध्य पड़िथिला। कारण जेतेबेले समुद्रर मंथन होइथिला एवं एही अमृतटी धरा पृष्ठको आसीथिला, सेतेबेले एही अपमार्ग गछटी उपरे किछि बुंदा अमृत पड़ी जाइथिला, जहा फल रे कि एहार मूल रे माँ गंगांकर वास होइथाए। तो जदि आपणको पाखरे पुरुणा कालिया लोक केही थिबे, तेबे आपण सेमानक ठारु निश्चय एही कथा बुझी पारिबे जे प्राचीन कालर लोक माने एहार मूलर व्यवहार निश्चय भाबरे करुथिले। सेमाने एही गछर मूल रे दांत घसुथिले। जदि आपणकर दांत रे दरज रहुछि, पायरिया होइछि, दांत हलदिया पड़ जाइछि किंबा दांत रे बैक्टेरिया जमी जाइछन्ति, तेबे एही सबु समस्या पाई एही गछटी आपणक पाई रामबाण परि होई पारे। तेबे आसंतु आमे प्रथमे एही गछर आयुर्वेदिक गुण विषय जानि नेबा, तापरे आमे एही गछर तांत्रिक प्रयोग विषय जानिबा। तेबे एहार प्रथम आयुर्वेदिक गुण हेउछि, जदि आपण दांत रे दरज अनुभव करूछन्ति, दांत मूल रे बैक्टेरिया जमी जाइछि, अनेक औषध खाइला परे मध्य आपणकु कोनोसी उपशम मिलु नाही, तेबे मात्र 15 दिन पर्यंत भी जदि आपण एही गछर मूल किंबा चेर रे दांत घसंती, तेबे देखिबे आपणकर दांत जनित समस्या तुरंत ठीक होई जिवो। एवं जदि आपण आपणकर माढ़ी रे कोनोसी प्रकारर समस्यार अनुभव करूछन्ति, तेबे लगातार 1 मास पर्यंत एहार मूल रे दांत घसिबा द्वारा माढ़ी जनित समस्या मध्य दूर होई जिवो। जदि आपणकर दांत गुड़िक हलदिया पड़ी जाइछि, तेबे एपरि माना जाए जे अपमार्ग चेर किंबा मूल रे दांत घसिबा द्वारा दांत गुड़िक मोती परि चमकी उठी थाए। बंधु माने आजिका जुगरे अनेक लोकंकर आंठुगोटी जनित समस्या देखिबाकू मिलुछि। अनेक लोकंकर आंठु गंठी रे जंत्रणा अनुभव हेउछि एवं अनेक औषध एवं तैलर व्यवहार परे मध्य सेथिरे कोनोसी उपशम मिली पारु नाही। तेबे एपरि परिस्थिति रे एही गछर प्रयोग ही आपणको निश्चय भाबरे उपशम प्रदान करि पारिबो। सेथिपई आपण अपमार्ग गछर किछि मूल नै आसंतु एवं एहाको खरारे भल भाबरे सुखाई दियंतु। तापरे भल भाबरे सुखी गला परे आपण सेही चेर रे पाउडर बनै नियंतु एवं सोरिष तेल रे सेही पाउडर को भल भाबरे फुटाई तापरे सेही तेल को आपणकर जंत्रणा हेउथिबा स्थान रे मालिश करंतु। तेबे एही प्रयोगटी जदि लगातार 2 मास पर्यंत आपण करंती, तेबे निश्चय भाबरे आपणको जंत्रणारो उपशम मिलिबो। बंधु माने आयुर्वेद रे एही गछटीर बहुत अधिक महत्व रही अछि। तेबे
ଏହି ସବୁ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ ଆପଣ ଏହି ଗଛଟିର ପ୍ରୟୋଗ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ କରନ୍ତୁ, କାରଣ ଏଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରିବାର କୌଣସି ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ମାତ୍ର କିଛି ଦିନ ସମୟ ଦେବାର ଅଛି। ତେବେ ଆପଣ ଲଗାତାର ଭାବରେ ଯଦି ଏହି ଗଛଟିର ପ୍ରୟୋଗ କରିନିଅନ୍ତି, ତେବେ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର କଷ୍ଟରୁ ଉପଶମ ମିଳିବ। ତେବେ ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିନେବା ଏହି ଗଛଟିର ତାନ୍ତ୍ରିକ ପ୍ରୟୋଗ ବିଷୟରେ। ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ ଏପରି ଅନେକ ବ୍ୟକ୍ତି ରହିଥାନ୍ତି ଯେଉଁମାନେ ସର୍ବଦା ସେମାନଙ୍କ ଶତ୍ରୁଙ୍କ ଦ୍ୱାରା ପୀଡ଼ିତ ହୋଇଥାନ୍ତି। ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସେମାନଙ୍କୁ ଶତ୍ରୁଙ୍କ ଦ୍ୱାରା କିଛି ନା କିଛି ଅସୁବିଧାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼ିଥାଏ। ସେମାନଙ୍କର ଶତ୍ରୁମାନେ ସର୍ବଦା ସେମାନଙ୍କର କିଛି ନା କିଛି କ୍ଷତି କରିବା ପାଇଁ ଚାହିଁଥାନ୍ତି। ତେବେ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଶନିବାର ଦିନ ଏହି ପ୍ରୟୋଗଟି କରିବାର ଅଛି। ଶନିବାର ଦିନ ଆପଣ ଅପମାର୍ଗର ମଞ୍ଜି ଛିଡ଼ାଇ ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ଏକ ନାଲି କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଏହି କପଡ଼ାଟିକୁ ଧରି ଶନି ଠାକୁରଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି କିମ୍ବା ଫଟୋର ଗୋଟିଏ ପାଖରେ ବସନ୍ତୁ। ଆପଣ କେବେ ବି ଶନିଦେବଙ୍କର ସାମ୍ନା ସାମ୍ନି ବସିବେ ନାହିଁ, ଡାହାଣ ପାଖରେ କିମ୍ବା ବାମ ପାଖରେ ବସିବେ। ତେବେ ତାପରେ ଆପଣ ଶନି ଚାଳିଶାର ପାଠ କରନ୍ତୁ। ତେବେ ଆପଣଙ୍କୁ 51 ଥର ଶନି ଚାଳିଶାର ପାଠ କରିବାର ଅଛି। ତାପରେ ଆପଣ ଏ ଯେଉଁ କପଡ଼ାଟି ରଖିଥିବେ, ଯେଉଁଥିରେ ଅପମାର୍ଗ ମଞ୍ଜି ବାନ୍ଧି କରି ରଖିଥିବେ, ସେହି କପଡ଼ାକୁ ଆପଣ ଏକ ଏପରି ସ୍ଥାନରେ ରଖନ୍ତୁ ଯେଉଁଠାକୁ କେହି ବି ଯିବା ଆସିବା କରୁନଥିବେ। ତାପରେ ଆପଣ ନିଜେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିପାରିବେ ଯେ ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁ ଯେତେ ବି ଶକ୍ତିଶାଳୀ ହୋଇଥାଉ, ଏହି ଉପାୟଟି କରିବା ପରେ ସେ ତାର ସବୁ ଚେଷ୍ଟାରେ ବିଫଳ ହେବ। ଆପଣଙ୍କର ଶତ୍ରୁମାନେ ଆପଣଙ୍କର କ୍ଷତି କରିବାରେ ଆଉ କଦାପି ବି ସମର୍ଥ ହୋଇପାରିବେ ନାହିଁ। ଏବଂ ଯଦି ଅକାରଣରେ ଆପଣଙ୍କର କେହି କ୍ଷତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥିବ, ତେବେ ଓଲଟା ତାର ହିଁ କ୍ଷତି ହେବ। ଦ୍ୱିତୀୟରେ, ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାର ବା ବ୍ୟବସାୟରେ ଉନ୍ନତି ହେଉ, ଆପଣଙ୍କୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତ ହେଉ, ତେବେ ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆପଣଙ୍କୁ ଏହି ଉପାୟଟି କରିବାର ଅଛି। ଶୁକ୍ରବାର ଦିନ ଆପଣ ଏହାର ମଞ୍ଜିକୁ ଛିଣ୍ଡାଇ ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଲାଲ କପଡ଼ାରେ ବାନ୍ଧି ତା ଉପରେ କିଛି ସିନ୍ଦୁର ରଖିଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଏହାକୁ ନେଇ ନିଜର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ ସ୍ଥଳରେ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଯେଉଁଠାରେ ଆପଣ ପଇସା ରଖୁଛନ୍ତି, ସେହି ଡ୍ରରେ ଆପଣ ସେହି କପଡ଼ାଟିକୁ ରଖିଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଧୀରେ ଧୀରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟରେ ଲାଭ ହେବାକୁ ଲାଗିବ ଏବଂ ଧନର ବୃଦ୍ଧି ହେବାକୁ ଲାଗିବ। ତୃତୀୟରେ, ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଲାଗୁଛି ଯେ ଆପଣଙ୍କ ପଛରେ ଭୂତ ପ୍ରେତର କିଛି ପ୍ରଭାବ ରହିଛି, ଆପଣଙ୍କୁ ଭୂତ ପ୍ରେତ ଜନିତ ସମସ୍ୟାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବାକୁ ପଡ଼ୁଛି କିମ୍ବା ଆପଣଙ୍କ ଉପରେ ତନ୍ତ୍ରମନ୍ତ୍ରର ପ୍ରୟୋଗ କରାଯାଇଛି, କୌଣସି କଳା ଯାଦୁର ପ୍ରଭାବ ରହିଛି, ତେବେ ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଏହି ଉପାୟଟିର ପାଳନ କରନ୍ତୁ। ଏହି ଉପାୟଟି କରିବା ପରେ ଆପଣଙ୍କ ଉପରେ କୌଣସି ବି ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତିର ପ୍ରଭାବ ପଡ଼ିବ ନାହିଁ। ତେବେ ସୋମବାର ଦିନ ଆପଣ ଗୋଟିଏ ଅପମାର୍ଗ ଗଛ ଉପାଡ଼ି ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ମୂଳଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୋଇ ନେଇ ଏହାକୁ ନେଇ ଆପଣ ପ୍ରଭୁ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ମୂର୍ତ୍ତି କିମ୍ବା ଫଟୋ ସାମ୍ନାରେ ବସି 1001 ଥର ଓମ୍ ନମଃ ଶିବାୟ ମନ୍ତ୍ରର ଜପ କରନ୍ତୁ। ତାପରେ ଗୋଟିଏ ଚାନ୍ଦିର ତାବିଜରେ ଏହାର ଚେରକୁ ପୁରାଇ ଆପଣ ନିଜର ଗଳାରେ ଏହି ତାବିଜକୁ ଧାରଣ କରନ୍ତୁ। ଆପଣ ନିଜେ ଦେଖିବେ ଯେ ଯେତେ ବି ନକାରାତ୍ମକ ଶକ୍ତି ହେଉ, ଯେତେ ବଡ଼ ବି କଳା ଯାଦୁର ପ୍ରୟୋଗ ହୋଇଥାଉ, ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଏହାର ପ୍ରଭାବ କିଛି ବି ପଡ଼ିବ ନାହିଁ। ଚତୁର୍ଥ ଉପାୟଟି, ଯଦି ଆପଣ ସମାଜରେ ନିଜର ମାନ ସମ୍ମାନ ପଦ ପ୍ରତିଷ୍ଠା ବୃଦ୍ଧି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଥାନ୍ତି, ତେବେ ଏହି ଉପାୟଟି ନିଶ୍ଚୟ ଭାବରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଫଳପ୍ରଦ ହେବ। ତେବେ ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଜାଣନ୍ତି ଯେ ମଙ୍ଗଳବାରଟି ପ୍ରଭୁ ହନୁମାନଙ୍କୁ ସମର୍ପିତ ଅଟେ। ତେବେ ମଙ୍ଗଳବାର ଦିନ ଆପଣ ଏହି ଗଛକୁ ଉପାଡ଼ି ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ଚେରକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୋଇ ଶୁଖାଇ ଦିଅନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଏହାର ଚେରର ଏକ ପାଉଡର ବନାଇ ରଖିଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ଆପଣ ଯେଉଁ ବି ତିଳକ ମଥାରେ ଲଗାଉଛନ୍ତି, ସେହି ତିଳକରେ ଆପଣ ଏହି ପାଉଡର ଗୋଟେ ଚୁଟକି ମିଶାଇକି ତିଳକ କରିକି ଲଗାନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣ ଯଦି କୌଣସି ଇଣ୍ଟରଭ୍ୟୁ ଦେବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ନିଜର ବିଜନେସକୁ ନେଇ କୌଣସି ମିଟିଂ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛନ୍ତି, ତ ସେଥିରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଏହା ବ୍ୟତୀତ ଏହାକୁ ତିଳକ କରି ମଥାରେ ଲଗାଇବା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କ କୁଣ୍ଡଳୀରେ ମଙ୍ଗଳଙ୍କର ସ୍ଥିତି ମଧ୍ୟ ମଜବୁତ ହୋଇଥାଏ।
तेबे बंधु माने उपाय गुड़िक अत्यंत सहज अटे। आपण जदि निजर किछि समय बाहर करी विश्वासर सहित एही उपाय गुड़िकर पालन करंती तेबे देखिबे निश्चय भाबरे आपणको एहार लाभ प्राप्त हेबो। तेबे बंधु माने मोर एही भिडियोटी जदि आपण मानको भलो लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे जय मां लक्ष्मी निश्चय लिखिबे।